हो। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। हो हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। एकादशी दुआदशी हमरा रास्ते में बीत गेलिए। और यहाँ के द्वार पर भूखल ब्राह्मण, 7 दिन और 7 रात के भूखल ब्राह्मण और तोरा द्वार पर आयल छे। ठीक छे बाबा, अपने जते जल्दी बोल देबे, हम व्यवस्था कर देबे बाबा। ठीक छे, बोल दे छे हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने बोलियो बाबा, भोजन की करबे? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आ हमरा इच्छा करैया भोजन मधु मांस के। महाराज, इस संसार में कभी नहीं देखली कि संत भाई के मधु मांस के भोजन करैया। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा भोजन करे न छै या न करे न छै? न तऽ हम जा रहल छी। महाराज, हमरे दरवाजा से अपने जाइयो नहीं गुरुदेव। सिर्फ यही चीज का अचंभा हो छे कि अपने संत भाई के मधु मांस के भोजन मांगे छे सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। संत के आ इच्छा छै कि मधु मांस भोजन करे के। अगर तू इनकार करबो तो हम जा सके छी। महाराज, हरिदास के दरवाजा से तो कोई क्यों संत भूखा नहीं गेले है। अपने के ना हमारा दरवाजा से भूखल चल जेबे हजूर। तो ठीक छै हरि हरि सेवक, हमरा मधु मांस भोजन चाहिए। गुरुदेव, अपना वो काम क्या दिलिए है हरिदास के साथ कि रामायण में लिखल की गोस्वामी तुलसीदास महाराज जी कि कारण कवन नाथ मोहे मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे नाथ, आय हरिदास के साथ अपने वो प्रश्न कर लिए है जेकर उत्तर नहीं मिल रहा से सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमरा मधु मांस भोजन चाहिए, सत कने छो हरि सेवक। सरकार, अगर अपने से सत कर लगे हरिदास तो अपने के अवश्य मधु मांस के भोजन करे थे हजूर। हम तोरा द्वार पर रमन सुनल नहीं लिए। हमरा मधु मांस भोजन चाहिए और तू सत कने छो। पुरस्कार की ओर चलेंगे। आप है जगकर्ता महोदय अरविंद शाह जी। भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शेर में शिवा देंगे मां से। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक छै, जल्दी व्यवस्था करो, हमरा मधु मांस भोजन करवाबू। महाराज, संत बड़ा दयालु है ये सरकार, लेकिन अपने बड़ा करोड़ की तरह बात करे छी गुरुदेव। हरि सेवक, संत दयालु भी है छै और क्रोध भी है छै। सरकार, संत ऊ चीज छै सरकार, जना गंगा बही है। संत सरोवर गंग जले। गोस्वामी जी लिखलखिन है रामायण में कि संत सरोवर गंग जले, ताही पखारही अंग। जो दहिया नित निर्मल भयो, साधु के सत्संग। ए हरि सेवक। गुरुदेव, लेकिन संत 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 ऐसा चीज होता है कि हम आपको बतलाते हैं। संत दयालु भी होता है और क्रोध भी होता है। महाराज, अपने करोड़ भाई के बात है हरिदास के साथ नहीं करियो गुरुदेव। अगर अपने सत क्या ले लिए तो अपने का हरिदास की चाहे प्राण क्या नहीं चल जाए तो अपने के भोजन जरूर करा देबे गुरुदेव। तो ठीक छै हरि सेवक, तू भोजन करबा, हम आराम कर रहल छी। अपने ते संत छिए, बहुत कोमल छिए, बहुत सरल छिए, बहुत अनंत छिए। अपने सरकार विश्राम करियो हमरा दरवाजा पर। अपने के व्यवस्था में सरकार हम लग जाए छियै। ठीक छै, जल्दी करो। ठीक छै, अपने बैसियो बाबा। हरिनिया, आप की करबो? स्वामी। हाँ। सत काल लहो स्वामी, आ पटना नगरी में सतन। हरिनिया, कोई दिशा नहीं नजर आवई है कि हम संत संत के साथ साथ के ना क्या ले लिए। हे हे हरिनिया, आ लागे ये परम पिता ये हरिदास के जांच में कहीं तो नहीं ठहरावे। ठीक है, एक बात कर हरिनिया। की स्वामी? हे हे, चलू चलू सुजागंज बाजार में, अमला कमला खस्सी मार के मांस बेचे छे हरिनिया। स्वामी। चलू चलू, मांस लाब के गुरु महाराज के भोजन करा दिए। स्वामी, खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाय छै स्वामी। हरिनिया, एक बात कह दै छी। हाथ के गुरु महाराज दरवाजा पर बैसलिए बाबा, ई नहीं जाने है कि मधु मांस से कि खस्सी के मांस से। हाँ हरिनिया, बात करे इधर, हमरा से बात करो। स्वामी। हे हरिनिया, की बात करे छे? स्वामीनाथ। हाँ हरिनिया। स्वामी जियो। हाँ। बाबा जो जान जेते स्वामी, पटना नगरी में जात नहीं बचता। हरिनिया, बाबा नहीं जान सकते ई खस्सी के मांस या मधु मांस से। जल्दी से ना चलो सुजागंज बाजार। ठीक छे, चलू स्वामी। ठीक छे, चलो। हे हरिनिया। हाँ स्वामी। हाँ ये चलो चलो, यहाँ चलो ये हरिनिया, सुजागंज बाजार ये। चलू चालू चलू ये हरिनिया, सुरजागन बाजा चाहे। चलू चालू चलू ये हरिनिया। चलू चालू चलू ये हरिनिया। चलू चालू चलू हरिनिया। चलू चालू चलू ये हरिनिया। सुजागंज बाजार ये, सिया राम हरे। हरि नाम बोलो भगवान नारायण। महावीर जी। और ये पुरस्कार को चलिए, आप हैं दिनेश चौधरी, जो कि पहलाम के रहने वाले हैं। आप हैं रोहित कुमार। ए हो महावीर जी। आप हैं दिनेश चौधरी के पोता रोहित कुमार उर्फ पुष्पा। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अंबार होंगे, शेर में सिपा देंगे मां सरस्वती। महावीर जी। का कना ओ भैया, दान का कना, दान का कना, ओ भैया, दान का कना, ताहू नाम लिखैला। दान का कना, ताहू नाम लिखैला। दान का कना, दान का कना, ओ भैया, दान का कना, दान का कना, हो भैया। आ देख लो सती हरि सेवक के और सती हरिणिया के, ओकर व्यवहार के देख लो महावीर जी। हाँ गुरु बाबा। कि आइ सुजागन बाजार खस्सी पट्ठा के मांस लाबै ले चल देलक ये महावीर जी। आप हैं लक्ष्मण और पिंटू बाबू के माता जी शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 105 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आई उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवा देंगे माँ सरस्वती। जय हो दाने बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। महावीर जी। हे ये दूध से का मीठा नहीं छे बाबूजी, ठंडी के मौसम छे, ध्यान देबै। हे ये दूध से का मीठा नहीं छे, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छे। बाबूजी, केतनो मोटा से मोटा रजाई ले लियो, रजाई फीका पड़ जेते यदि माँ के आंचल मिल जेते ते। दुनिया में माँ के आंचल यदि एक बेर गायब भए जाए तो दोबारा नहीं मिले छे। जीवन भर खोजते रह जेबे, खोजते रह जेबे, नहीं मिलत। एहि लेल कहल गेलै, हे यो दूध से बढ़ के मीठा नहीं छे, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छे, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छे। हे यो जय बाबू का यो मानै छै, हे यो जय बाबू का मानै छै, ओकरा कोनो जन्म के कमानै छै, ओकरा कोनो जन्म के कमानै छै, ओकरा कोनो जन्म के कमानै छै, माँ के आंचल से बढ़ के राजा। ए? महावीर जी। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, आ देख लो हरि सेवक के सुजागन बाजार जा रहल ये खस्सी पट्ठा के मांस के लिए। की करबै बाबा? ओकरा मालूम न छै कि गुरु के छिए। आज महावीर जी सुजागन बाजार जा रहल ये, आ सुजागन बाजार में आ माया खिरा देबै, सुजागन बाजार में कुछो नहीं मिलते। ठीक छे बाबा, माया खिरा दियो, माया के रचना कर दियो, ठीक छे, कुछ नहीं मिलना चाहिए। हे हो माया के रचना, हे हो माया के रचना रचियै, बाबा वीर रचियै हो सुजा गान ये बजा। आई आई माई, ये हो माया के रचन हो रचबई, ये हो माया के रचन रचबई। कुछो न मिलते सुजागन बाजार में, लागल हथिया उसर जेते। बाबा नबीरा रचबै हो पटना नगर से हो। आ हे जुयतई ए हो घुरिए आजुयतई हरिया घुरत हो आजू बाजार से हो। ए, महावीर जी। हाँ गुरु बाबा। ए हो महावीर जी, लागल हथिया उसर जतई और अंधेरा छा जतई। हरि सेवक के हथिया में कुछो नहीं मिलतई। हरि सेवक घूर के अपन घर चलेतई। जते जते हरि सेवक जतई ओते ओते ओकरा ठोकर देना छै। हरि सेवक के सफल नहीं होल देना छै। हाँ गुरु बाबा। चलो पवन वीर। एहो बागाले यो बारा बारा न बागाले यो एहो चलले हो इंद्र लोक ओ भगवान। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। जल्दी चलो स्वामी। ठीक से चलियो। आयो चलू चलू यहाँ चलू ये हरिणिया, सुधा गंगा बहाजार। चलू चालू चलू ये हरिनिया, सुरजा गाना बाजा ये। चलू चालू चालू हरिणिया। चलू चालू चलू ये हरिनिया। चलू चालू चलू ये हरिणिया। चलू चालू चालू हरिनिया। सुधा गंगा बहाजार, सिया राम हो हरे। हरिना बोलो भगवान हो नारायण हर पुरस्कार को चलिए। कोसा के लई हरिणिया, एक कोसा के लई हरिणिया, कोसा न हो दोसा हो रामा। पुरस्कार को चलिए और आप हैं दिनेश भगत के माता जी, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ बाबूजी भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, आप हैं मुकेश जी के मम्मी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सिवाय देंगे मां सरस्वती। चलू चालू चलू ये हरिनिया, सुरजा गान बाजार हो रामा। आए चलू चलू यहाँ चलू ये हरिणिया, सुधा गंगा बाजार। चलू चालू चलू ये हरिनिया, सुरजा गान बाजार ये। झुमिए न गेलै हे हरिणिया। झुमिए न गेलै हरिनिया। झुमिए न गेलियै हरिणिया। झुमिए न गेलै हरिनिया। सुधा बिट्टू। गंगा बाजार ये। अशोक बाबू। सिया राम हो हरे। हरिना बोल भगवान नारायण हरि। स्वामी, स्वामी नाथ। हरिणिया। कहा कथोर स्वामी कसी पठा के मांस बिकई? हे हे हरिणिया, अही जगह पर अही मोड़ पर देखलिए रहे कि इमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे, लेकिन आय हटिया उदास लागे हरिणिया, लागे कि लागल हटिया या उसर गेले कहीं कि ना। अरे के छी रे? के छी रे? अरे के बोले छी बरबर रे? हे रे भैया, तोरा पहचान नहीं छौ की? हे रे, लोग गेले बाजार से, तू बाजार में की करैली रे? भैया, एहन जरूरी पड़ गेले जहिया हमरा सुजागंज बाजार फेर लौट के आवे पड़ले। से की भेलो रे? कोई मर गेलो रे? अरे सार, हे रे, क्या ना बात करे छी रे? हे रे, गैर के रे छी रे? बकलोला छी रे? बकलोल के बात कहै छी तू, जे मर गेलो को रे? कन्या मरलो रे? पर सार हम, हे रे, मरै छौ तऽ हमर जरूरी लागे छौ, हमरे कहै छी। के छी, हरी रे? हाँ रे। हरिया हो, कथी लेल? हे रे, ते हेमला केमला रही, कते चल गेले रे? हे हो, उ त चल गेले घर। अभी एक कुछे दूर पहले गेले है रे ने, हेते से तखन लखा है तो। कने गेले रे? हे भैर जा रहल, हे भैर। कते रे? हे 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 हो, हे हेमला केमला। बकरी के घिचने जा रहल ये सामी। हे हे, बकरी के घिचने तिड़ने लेने चल जा रहल छै। हरिनिया, लागे नहीं है काम सफल है वाला है। सामी। अब तो इमला केमला बाजार से दुकान तोड़ के निकल गेले। आब कोन बुध लगैभो सामी ना? हरिनिया, अगर कहीं लेट हेतै तो बाबा अपना दरवाजा से निकल भी जा सकैया। आब तो सीधा भूखल जेत सामी। हरिनिया, एक बात हमरा फेर याद आबि गेल। कोन बात सामी? हे हे, जब सुजागंज बाजार चललिए रहे तो नदी में देखलिए कि लाश आइए फेंकल गई रहे। पागल तो नहीं भए गेलिए सामी? हरिनिया। केना मरल लाश के मांस सामी बाबा के भोजन देबै? हरिनिया, तू बार बार सब बात आगा से घेरे छे हो, जे चलते हमर काम नहीं है छे। सामी, बाबा जान जेतो तब की सही? बाबा की जाने गेले हरिनिया कि खस्सी के मांस की मधु मांस की लाश के मांस छै? हुनका तो सिर्फ भोजन करे से जरूरी छै हरिनिया। ठीक छै, चलू सामी। चलो चलो, वही नदी में एक लाश फेंकल रहे, अच्छा अच्छा मांस काट लेबै। आए ये अजर के दिन हम चलबै सामी हो। हे ये अजर के दिन हम जइबै सामी हो। आजुए के दिन हम जइबै सामियो। हे ये आजुए के दिन जइबे करबो हो। के दिन हम जइबै करबै। आज के दिन जइबे हो समाज लोग। आजुए के दिन जइबै समाज लो। आज के दिन जइबे हो भैया जी। आजू के दिन हम जइबै सामी। नदी